तो जय जोहार संगवारी हो, आज के हमर मिनी ब्लॉग में आप मन के स्वागत है। तो संगवारी हो, वीडियो में बने रहो। आज हमन बनात हन का सब्जी? अंडा। अंडा। अंडा सब्जी। तो संगवारी हो, आज हमन बनात हन अंडा के सब्जी। तो वीडियो में बने रहो संगवारी हो। देख, तो संगवारी हो, देख सकते हो, एदे छोटे से इलेक्ट्रिक नहीं, लाइन वाला मशीन है, छोटे से। एमा सात अंडा आथे, एदे ऑटोमेटिक बंद होथे, चालू बस कर दे इसी, तहन ऑटोमेटिक बंद हो जाही, अंडा भी पक जाही मस्त। के ठिन अंडा बनात हस? पाँच। पाँच अंडा बना संगवारी हो, मस्त। एदे काटा सब्जी। सब्जी नो हे, प्याज। अरे प्याज, बाय मिस्टेक। क्या बोला तूने? प्याज। इमन अंडा फोरन। देख सकथो संगवारी हो एदे। तो प्याज कटत संगवारी मस्त, धनिया। हमन ज्यादा वैसे वीडियो बना नहीं संगवारी हो, काबर मैं ड्यूटी में जाता हूँ, काम वाला आदमी हूँ, ये घर में रहिथे बस। हमन अचानक अचानक वीडियो डालथन। एदे मस्त मिर्ची। तो मोला रात हो जथे ड्यूटी, आज 8 बजे छुट्टी होथे मोर। ठीक है संगवारी हो, मस्त। ये हमर छोटे से किचन है, तो वीडियो में कई बार बता चुके हैं। ये दे सब पड़े हैं। और मोर एक छोटे भाई है जो अभी आए नहीं है, वो अभी 9 बजे आथे, वो भी अपन ड्यूटी में है। तो देख सकते हो संगवारी हो, किसे रे, किसने बनी आज के सब्जी है? मस्त। बनाए तो नहीं आए का रे? आथे, आलू भाजी। तोला? मोला। तभे तो दिन के मछली है। मछली अच्छा करू रही तो मैं कैसे करूँ? मछली करू नहीं रहिस रे भैया, समझेस? तो बनई है किसने तो भगवान जाने। बने रही, सब दिन के बनाता तो बने बने था, वो दिन के मछली ठिकाना नहीं रही, कहाँ परे रहे ले ले सब। तो ये तो रुक, रुक, रुक के। फूट गए। फूटे नहीं, कुछ नहीं होय। ये दे दे। अरे वैसे होथे ना। मस्त दिखत अंडा रे सच्ची। हट तो साइड कहूँ प्लीज। अरे अंडा एकदम, अंडा मन फट के मस्त है। ये दे ऑटोमेटिक बंद हो गए संगवारी, देखे दे। ये ऐसे ऑटोमेटिक वाला हरे, मस्त। ज्यादा नहीं है, महंगा मिले नहीं, 400-500 म आ जथे। ए तो छोटे से, दे रे, मैं पानी दे रे। पानी दे। एमा पानी वही नहीं डालबे रे गंजी में। एमा डाल। एला इसे धर, धर तो रे, रख। कामा रखाओ? ओमा रख ना रे। रखाओ इसने? हाँ, वो उसी धरे, अबे इसे खपाल ना रे। गिरही त। गिरही त का होगे, फूट। पानी डाल अब। ये दे, एकदम गेदा नहीं, अक्कल है। नहीं, एक एक नहीं कह सकूँ, काबर बिचारी जाने नहीं। तो पहली बढ़िया रहिस हे, शादी नहीं हो रही ते समय। अब गए घर में बढ़िया बनाए खाना मन ला। अभी यहाँ एक बार थोड़ा बनाते अच्छा, दबा के खात हूँ, ऐसे बुरा नहीं बोल सकूँ, काबर अपनेच घर वाली है। ये तो संगवारी मस्त अंडा खाऊँ आज। अरे गोठियाबो ना। करबो ना रे भैया बात। तो देख सकते हो संगवारी, वीडियो ज्यादा नहीं बना सको, लंबा टाइम हो जाही, वीडियो भी बहुत लंबा हो जाही। तो संगवारी हो, आज की वीडियो यही समाप्त हुई। अंडा की सब्जी बनाऊँ बस मस्त और खाबो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। ऐसी वीडियो आत रही, वैसे हमन ज्यादा बाहर बाहर जाबो तब बनाबो संगवारी हो वीडियो मस्त घूमे उमे ला। ज्यादातर मैं किचन के ही बनात हूँ। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तब तक के लिए बाय बाय।